Welcome to Time News Studios. You are watching 3 p.m. Bulletin. जो ज़िम्मेवार कंहिंखे करार ॾियूं या वरी ॿुधाए छॾियो त हिते रियासत अंदरि रियासत क़ाइमु थियल आहे। इस्लामाबाद हाई कोर्ट जा गुम थियल शहरनि जे बाज़ियाब न थियण ख़िलाफ़ दरख़्वास्तनि ते ॿुधणीअ दौरान रिमार्क्स। अटॉर्नी जनरल अदालत खे आगाही ॾींदे चयो त लापता माण्हुनि जे मामले ते कमेटी जोड़ी वई आहे। जांच एजेंसीज़ बि कोशिशि कनि पियूं। चीफ जस्टिस अतहर मिनल्ला रिमार्क्स ॾींदे चयो त कमेटीज़ में न फासायो। इहो ॿुधायो त अदालती हुकूमत अमल थियो या न। अञा बि माण्हू खंभिजी रहिया आहिनि पर केरु बि पुछण वारो नाहे। छा सुठो लॻंदो त हीअ अदालत चीफ एग्ज़ेक्टिव खे समन जारी करे? बचाव जो वज़ीर कंहिंजे मातहत आहे या वज़ीर आज़म ॿुधाए छॾे त हू बेवस आहे? जेकॾहिं वज़ीर आज़म बेवस नाहे त आइन खेसि ज़िम्मेवार करार ॾिए थो। इस्लामाबाद ऐं पेशावर सूधो क़बाइली इलाइक़नि में ज़िलज़िले जा लोॾा महसूस कया विया। स्वात, मालाकंड, लोअर दीन, वरदान, नौशहरा ऐं हंगू सूधो भर पासे जे इलाइक़नि में ज़िलज़िलो। माण्हू ख़ौफ़ विचां घरनि खां ॿाहिरि निकिरी आया। रेक्टर स्केल ते ज़िलज़िले जो ज़ोर 5 रिकॉर्ड कयो वियो। ज़मीन में ज़िलज़िले जी ऊंधाई 218 किलोमीटर हुई। अफ़गानिस्तान ऐं ताजिकिस्तान जो सरहदी इलाइक़ो ज़िलज़िले जो मर्कज़ हो। फेटफ तरफ़ां ग्रे लिस्ट बाबति मुल्कनि जी हैसियत जो ऐलान अॼु कयो वेंदो। पाकिस्तान जो नालो फेटफ जी ग्रे लिस्ट मां निकिरण जा इम्कान। हुकूमती अमलदारनि जो चवणु आहे त हेल ताईं मिलियल इतलाउनि मां लॻे थो त हिन भेरे मामिलो पाकिस्तान जे हक़ में ईंदो। ग्रे लिस्ट मां निकिरण बावजूदि मामला तइ थियण में 7 खां 8 महीना घुर्बल हूंदा। परॾेही मामलनि जी मुमलिकती वज़ीर हिना रब्बानी खर चयो आहे त बर्लिन में फेटफ जी प्लेनरी मीटिंग जारी आहे। अॼु शाम बाज़ाब्ता नतीजनि जो ऐलान थी वेंदो। फेटफ बाबति अंदाज़नि ते ॿधल रिपोर्टिंग न कई वञे। नाणे बाबति मुमलिकती वज़ीर आयशा गौस पाशा चयो आहे त फेटफ जे शर्तुनि ते पूरो लहण लाइ घणी महिनत कई अथऊं। घणनि शर्तुनि ते अॻ भराई ॾेखारी अथऊं। फेटफ जी टीम जल्द पाकिस्तान जो दौरो कंदी। उमेद आहे त पाकिस्तान जल्द ग्रे लिस्ट मां निकिरी वेंदो। गरीबन की खबरदार वठो गरीबन जो को बि असास न आहे। जीअं पेट्रोल महांगो थियो आहे, हर चीज़ महांगी थींदी वञे ऐं असीं ग़रीब माण्हू जेके आहियूं हिनमहिल बेवस बणिजी विया आहियूं। जेकर 8 घर या 2-4 मां कीअं खाइनि या त पोइ ख़ुदकुशन कयूं। मज़दूर काथो पेट पाले खंड तव्हां ॾिसो केॾी महांगाई आहे। गिह ॾिसो, गिह जंहिंमें 300 रुपया 700 रुपया थियो, एॾी महांगाई थियो। असां गवर्नमेंट खां इहो मुतालबो कयूं था त असांखे रेट लथा वञनि। पेट्रोल ऐं डीज़ल जे अघनि में ॻाटे टोड़ वाध सां गाॾियुनि जा भाड़ा तोड़े आम भापे जूं शयूं महांगियूं। अवाम पेट्रोल महांगो थियण ख़िलाफ़ सरापा एहतजाज बणियल। लाड़काणो, टंडो मोहम्मद ख़ान, फैज़गंज, जाती ऐं बाडर सूधो मुख़्तलिफ़ शहरनि में मुज़ाहिरा। मोरो में रिक्शा ड्राइवर्स रस्तनि ते निकिरी आया। नौशहरो फेरोज़ में वकील बिरादरी जो पेट्रोल जे अघनि में वाध ख़िलाफ़ एहतजाज। मुज़ाहिरीन जो चवणु आहे त पेट्रोल ऐं डीज़ल जे अघनि में वाध सां हर शइ महांगी थी वई आहे। हुकुमरान महांगाई सटियल अवाम खे रिलीफ ॾियण बदिरां आए ॾींहुं महांगाई कनि था। पेट्रोल ऐं डीज़ल जे अघनि में ॻाटे टोड़ वाध फौरी वापसि वठण जो मुतालबो। क़ौमी असम्बलीअ में पाणी ऐं बिजली जे बहिरान ते बहस दौरान सिंध जो पाणी चोरी थियण ख़िलाफ़ जांच कराइण जो मुतालबो। GDA-MNA डॉक्टर फहमीदा मिर्ज़ा चयो आहे त सिंध में पाणी ऐं बिजली जी बंदिश सबबि क़यामत बर्पा थी वई आहे। माण्हू महांगाई सबबि ख़ुदकुशियूं करण ते मजबूर आहिनि।
हुकुमराननि पंहिंजी दावाउनि जे उबतड़ पेट्रोल ऐं डीज़ल महांगो करे छॾियो। GDA MNAs पेट्रोल कार्ड वापसि करे छॾियो आहे। उमीद त वज़ीर पेट्रोल कार्ड वापसि कंदा। हू पाण पेट्रोल जो ख़र्च भरे सघनि था। MNA नूर आलम ख़ान चयो त हू गाॾी में पंहिंजे ख़र्च ते पेट्रोल भराईंदो आहे। काश जलसनि में हेलीकॉप्टर ते चढ़ी वेंदड़ लीडर्स खे बि अहसासु थिए। बटाकू हणंदड़ मिफ्ताह इस्माइल असेंबलीअ में छो नथो अचे? IMF सां को नओं वाइदो थियो आहे त पार्लियामेंट में पेश कयो वञे। MNA डॉक्टर आमिर लियाकत जे लाॾाणे ते कराची में ख़ाली थियल सीट ते नंढी चूंड कराइण जो ऐलान। इलेक्शन कमीशन NA 245 ते नंढी चूंड जो शेड्यूल जारी करे छॾियो। शेड्यूल मूजिबि 22 जून खां नामज़दगी काग़ज़ जमा कराया वेंदा। 27 जुलाई ते पोलिंग थींदी। हेॾी वॾी काबीना हुजण बावजूदि हिकु बि वज़ीर सेनेट में मौजूदु नाहे। सेनेटर रज़ा रब्बानी सेनेट में वज़ीरनि जी गैर हाज़िरीअ ते कावड़जी पियो। एहतिजाज तौरु बजट ते तक़रीर करण खां इनकार। पीपल्स पार्टी सेनेटर रज़ा रब्बानी चयो त ऐवान में नाणे जे वज़ीर खे मौजूदु हुजणु घुरिजे हा। सेनेट चेयरमैन एक्शन खणे ऐं वज़ीरनि जी हाज़िरी यकीनी बणाए। PTI सेनेटर फैसल जावेद बजट ते तक़रीर कंदे चयो त अञा बजट ते तयारी कंदा आहियूं त राति जो ॿी बजट अची वेंदी आहे। पेट्रोल जे अघनि में घाटे टोड़ वाध सां माण्हुनि खे घर जी बजट बि ठाहिणु ॾुखियो थी वियो आहे। बलोचिस्तान में पाणी खोट ख़िलाफ़ PTI सेनेटर्स ऐं तारिक बिदिन जो तरफ़ां वॉकआउट। सेनेट चेयरमैन इरसा खां रिपोर्ट तलब करे वरिती। कराची जे तक NA 240 ते नंढी चूंड दौरान हंगामनि जा 2 धार केसिस दाख़िल। गैर सरकारी ऐं गैर हतमी नतीजनि मूजिबि मुतहिदा 65 वोट सां नंढी चूंड जो दंगल खटी वई। मुतहिदा उम्मीदवार अबूबकर 10,683 वोट्स खणी कामयाब। TLP जे शहज़ाद शहबाज 10,618 वोट्स खयां। सूबाई इलेक्शन कमिश्नर जो चवणु आहे त पोलिंग दौरान वोटर्स जो टर्नआउट 8.38% रहियो। सिंध में पानी जी संगीन खोट सबबि फसल सुकी विया। पुछड़े जे आबादगारनि जूं ज़रई ज़मीनूं बंजर। शहदादपुर में नवाब शाह रोड ते धरणे दौरान टायरनि खे बाहियूं। गुपचाणी जी शाखुनि में पानी न मिलण ख़िलाफ़ शटरबंद हड़ताल ऐं धरणो। आबादगारनि दाहियो आहे त पुछड़े ताईं पानी न पहुचण सबबि शाखुनि में वारी उॾामी रही आहे। लखे रुपयनि जो नुक़सानु थियण सबबि ग़रीब आबादगार परेशानियुनि में मुब्तला आहिनि। शाखुनि ऐं वाहन में पुछड़े ताईं हिसे जो पाणी ॾियण जो मुतालबो। ऐं कराचीअ में RRF जो मोहन जो दड़ो वासी अहलकार ड्यूटीअ दौरान खंभिजी वियो। गुज़िरियल ॾींहुं अणॼातल माण्हू अहलकार दिलबर डेरो खे खंभे विया। हद जी पुलिस अहलकार जो पतो लॻाइण लाइ कख भञी बीणो न कयो। वारसनि जो चवणु आहे त 5 अगस्त 2020 ते बि दिलबर डेरो खंभिजी वियो हो। खेसि 5 ॾींहंनि बाद आज़ादु कयो वियो हो। नौजवान काल्ह ॿीहर खंभिजी वियो आहे। IG सिंध ऐं वॾे वज़ीर खे नोटिस वठी अहलकार जल्द बाज़ियाब कराइण जो मुतालबो। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टाइम न्यूज़ में अव्हांखे भलीकार चऊं था। मां आहियां महताब अली नूर। हेडलाइन्स सां ॾिठियूं बुलेटिन सां गॾु हाज़िर थियूं था शॉर्ट ब्रेक खां।